नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बहुत ही बढ़िया बात सुनावां, विश्वास री। यानी इण संसार रे मो आशा और विश्वास दोनों ही बहुत ही बढ़िया है, लेकिन वो अपने माते निर्भर है कि आशा किणु राखी और विश्वास किणे माते कीनो। गलत आदमी अगर आशा राखो, उम्मीद राखो और उम्मीद रे माते वो आदमी अगर खरो नहीं उतरियो तो एक बहुत बड़ो दुख रो कारण बन जावे। और विश्वास एड़े मिनख रे माते कर दियो जको विश्वास माते खरो नहीं उतरे और विश्वास माते वो प्रतिबद्ध नहीं रहवे, तो दुख रो बहुत बड़ो कारण बन जावे। तो इण माते एक बहुत ही बढ़िया ज्ञान री बात है। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी पूरी श्रवण करजो। चैनल माते आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। देखो कंवरा राम जी, पहला री टाइम री एक बहुत ही बढ़िया बात है। अरे। एक कोई शहर हो मणिधारी नाम रो। उण हेर रे मो एक बहुत बड़ो व्यापारी हो, अरे। जिनो बहुत अच्छो गांव रे मो व्यापार हो। अरे। उण व्यापारी रो नाम हो पुरुषोत्तम। अरे सा। अब पुरुषोत्तम रो मतलब कई है, पुरुषों में उत्तम, बहुत महान, उणने के पुरुषोत्तम। अरे। और जेड़ो उण व्यापारी रो नाम हो नी, उणी प्रकार रा उण व्यापारी रे मो गुण भी हा। अरे सा। क्योंकि बहुत ही अच्छो मिनख हो। और किने अगर वसन दे देतो तो उण वसन रे माते वो आदमी बिल्कुल 100% खरो उतरतो। अरे। अब वो पुरुषोत्तम गांव रे मो व्यापार करे, उण व्यापार केड़ो? गांव रा जका लोग व्यापार करे नी, बुण सब मिनखों अलग उणो व्यापार। अरे। अब कई लोग लूण नो व्यापार करे, कोई मछली रो करे, कोई किराणे रो सामान रो करे, दुकानों हेठी भरियोड़ी बैठा। अरे। कोई सोने चांदी रो करे, कोई हीरा मोतियों रो करे। अरे। पुरुषोत्तम व्यापार हुरू कियो केसर रो। हाँ। अब केसर ही होने रे भाव है, बड़ी महंगी हुआ करे। हाँ। अब गांव रे मो नेड़ी नेड़ी फेर रे मो केसर रो कोई व्यापारी नी। अरे। केसर रो किने कने धंधो नी। अरे। देखा हिकी करे तो खर्चो घणो लागे। अरे। अब छोटो मोटो काम वे तो मिनख देखा हिकी कर ले, झट दे तोणी काम हुरू कर ले। हाँ। पर ऐसा ऐसा धंधा है, बड़ा बेशकीमती, बड़ा धंधा वे, बे किणी देखा हिकी को वे। अरे। और देखा हिकी उण धंधो रे मो कदी सफल मिनख वे कोनी। क्योंकि कोई भी काम काज हुरू करो जणो उणे मो अपनो भाव होनो जरूरी है। वो कहे नी, भावे खेती, भावे साकरी, अरे। भावे विणज व्यापार करो, अरे। और भावे सरसा करो राम जी री, वणे आवे जेड़ी किया करो। किया करो। खेती भावूं वे कंवरा राम जी, खेत आप खड़ तो दो। अरे। और खेत रे मो अपनो भाव ही नी है, कदी जान आप खेत रे मो तणबो ही को तोड़ो नी, कदी हूर टाली अड़ूड़ को करो नी, निदान को करो नी, तो वा खेती अपन कदी कमान नी दे, नी बा लख लाभ देवे। अरे। और भावे साकरी। घरे कोई बेन मिनख मेहमान आ जावे और तन मन आप उणी साकरी मत करजो। तो अगर मेहमान ने मो कई लखण है नी, तो वो हाथों हाथ उठ जातो रही। पण ठा पड़ जाई, अपने प्रति घर रो कोई है कोनी, रवैयो ठीक नहीं है, कोई प्रेम नहीं है, इण वास्ते मेहमान वो उठूं जातो रही। साकरी भी भाव है। भावे खेती, भावे साकरी, भावे विणज व्यापार करो। रुपया 10 लाख में घाल दो, उण दुकान हूँ, उण धंधे हूँ, उण बिजनेस हूँ, व्यापार हूँ प्रेम नहीं होई नी, तो वो धंधो कदे होमी नहीं आवे। वो तो बर्बादी रो कारण बती। अने भावे ही सरसा करो राम जी री, राम जी रो नाम भी भाव हूँ लेईज्या करे। बिना भाव राम जी रो नाम भी लेणो हारे कोनी। तो उण पुरुषोत्तम रो धंधे रे मो बढ़िया अच्छो प्रेम हो। और वो मन लगान काम करतो, उण गांव रे मो नेड़ी नेड़ी फेर बढ़िया अच्छो धंधो हालतो। अब यूं करते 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 कई दिन वर्तमान बीता है। एक देखो समय है नी, समय है जको कंवरा राम हदाई एक जेड़ो को वे नी। हमेशा समय चेंज होतो रहे। क्योंकि वो कहे नी, समय समय में होत है समय समय की बात। कई समय में दिन बड़ा न कई समय में रात। अब टेम टेम री बातों है, कदे तो दिन बड़ा हो जावे और कदे किण समय में रातों पड़ी वे। तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान। अरे काबा लूटी गोपियां न, वोही अर्जुन वोही बाण। तुलसीदास जी महाराज कह्यो है कि मिनख रो कहूँ मोटो है? मोटो है समय। क्योंकि भगवान कृष्ण जिण समय रे मो पूरी पृथ्वी रे माथे पे एक बहुत बड़ो, मतलब, वारो बहुत बड़ी सलती, लेकिन अंत समय रे मो वोने भी हार खाणी पड़ी, क्योंकि टेम टेम री बात है। वो कहे नी कि सदा न संग सहेलिया, सदा न राजा देश, अरे सदा न जुग में जीवणो, सदा न काला केस। है नी? सदा न संग सहेलियां, कई है जो 10-10, 15-15, 20-20 सखी सहेली और हाथे घूमण वाली बालिका लड़की, वा भी एक दिन ससुराल जावे जणो बे सहेलियों हैंग लारे रह जावे, क्योंकि बे सदा सदा हाथे नी रह सके। और सदा न राजा देश, और एक ही राजा सदैव उण नगरी रे माथे राजपाट नी चला सके। समय अनुसार उणने भी वा नया राजा, नई प्रजा बसावणी पड़े। सदा न जुग में जीवणो, अरे न संसार रे मोय सदा थोड़ो ही वे। टेम आवे, हबीड़ बोले ठा ई को पड़े। सदा न जुग में जीवणो, सदा न काला केस, ए जको हमें काला केस है माथे में, ए एक दिन धोळा होणा है, क्योंकि सदा सदा ए काला। अरे आ जवानी थिर नहीं है। और कह्यो एक, सदा न फूले केतकी, सदा न सावन होय, अरे सदा न विपदा रह सके, सदा न सुख भी होय। यानी केतकी रो झाड़को सदा सदा को फूले नी। और हदा हदा यानी सावण महीना जको मौसम है वही को रहे नी, वही महीना होले होले चेंज होता रहे। और सदा न विपदा रह सके, देखो दुख आवे नी तो सुख रो भी इंतजार करणो, दुख आयो है तो सुख भी आए। हदा हदा दुख और सुख नी रहवे, क्योंकि ये सुख दुख तो बादळ री छाया है, कदी सुख आ जावे तो कदी दुख रह जावे। सदा न विपदा रह सके, सदा न सुख भी होय, और हदा विपदा नी रहे तो हदा सुख ही नी रहे। और कहे कि सदा न मौज बसंत री, सदा न मौज बसंत री, सदा न ग्रीष्म भाण, अरे सदा न जोबन थिर रहे, सदा न संपत माण। यानी सदैव सदैव आ बसंत री मौज भी नी रहवे, तो सदा न ग्रीष्म भाण ओ भी नी रहवे, और सदा न जोबन थिर रहवे। आ जवाना भी सदा ही नी रहे, जवानी भी जाती रहे। और सदा न संपत माण, आ घणा रा रुपया टका कने वे, लेकिन हदा हदा रुपया ही नी रहवे, कदी अमीरी है तो कदी गरीबी में ही समय बितावणो पड़े। सदा उन काऊ की नी रही, सदा हरेक मिनख री हदा हदा नी हाले। सदा न काऊ की रही, गल प्रीतम की बाह। यानी पति पत्नी रो जोड़ो है, वही कोई सदा सदा वास्ते थोड़ा ही रहे, वो भी बिखर जावे। और ढलते ढलते ढल गई तरवर हंदी साह। ज्यों झाड़के री सोयो अठी वठी जावे नी, ज्यों यो समय है जको मिनख रो चेंज होतो रहे। अब उण पुरुषोत्तम रो समय पालटो खादो। इतो बढ़िया धंधो हालतो, एकदम धंधो है जको धीरे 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 बिल्कुल ठप हो गयो। वो धंधो है जको ठप वे गयो। अब अड़ने जको पुरुषोत्तम मन में विचार देखियो, हमें कऊं करो? अब इयो करो, कठी बारे जाओ जको धंधो करो। अठे गांव में तो कईं धंधो रियो ही कोनी। तो उण पुरुषोत्तम कऊं कीनो, एक घोड़ो खरीदियो। रुपया टका कईं कने, आ केसर रो व्यापार हाव तो क्यों बर्बाद हुयो? केसर रो धंधो बंद हो गयो ने घोड़ो परो खरीद, घोड़े रे माथे सवार होयो, कईं घोड़े रे सारो है जको माथे बांध दियो। कने कोई सामान घरे थोड़ा बहुत रुपया टका जका थैले में घाल परा ले थैलो घोड़े माथे बांध रवानो कियो। अबे जको बेवतो, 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 उण मणिधारी हूँ बाहर निकलियो है। आगे है जको कोई दूसरे नगरी रे में, दूसरे राजा रे राजपाट रे में पूग गयो। अब दूसरे राजा रे राजपाट रे में पूगो उठे। ऐंदी भोम वे मिनख रे जाणो वे जणो पूछणो पड़े हर चीज। कठे रहवणो, कठे मिनख रे रहवण री सुविधा है, कठे कमरो मिले, कठे कऊं धंधो हाले, कठे केड़ा मिनख रे। हमें एक बहुत बड़ी सराय कनी पूछ्यो कि म्हारे रात रहणो, तो हमें बड़ी सराय री। ओ पुरुषोत्तम ले घोड़ो सरर आगे गयो। उठे कह्यो, मारे रात रहणो, मां जाओ परा। अरे। अबे जको घोड़े रे माथे आपरो सामान है बांध दियो। अरे। घोड़े ने बारले पे बांध परो आप मांय गयो। अरे। मांय जा परो बोलो बोलो बैठो विचार कियो रे केड़ा दन आया। ओपे एक दन नगरी में बहुत बड़ा सेठ हा। हाँ। एनो हौळे हौळे वो समय है जको चेंज होयो, पालटो खादो। हाँ। एन ओपे जको बुरी तरह बर्बाद हो गया। अरे सा। तो हमें यूं करो, अपन अठे धंधो शुरू करो, पण आज की रात तो काढो। यूं बैठो बैठो कंवराराम जी वो यूं विचार करे, जणे एक थोरे ज्यों कोई आदमी आयो। अरे। आदमी आन कह्यो, कियो गांव है? मारो तो गांव मणिधारी है, नाम के मारो नाम पुरुषोत्तम है। अरे। अच्छा, पुरुषोत्तम नाम है, मणिधारी गांव है क्या? अरे। तो अठे धंधे रे वास्ते आयो हूँ। हाँ। तो उण जण आदमी कह्यो, पुरुषोत्तम नाम है, बहुत बढ़िया नाम है। अरे। और थे ऐंदा आदमी हो, थोरे हाव भाव मने ठीक लागे, पण अठे थोरे कने कोई सामान पुली वे तो खुद रो ध्यान राखजो हो। अरे। अठे घणा मिनखों रो आवागमन है। हाँ। एन सरा रो मालिक ध्यान राख नी सके। अरे। इण वास्ते थोरे चीज सामग्री री, सामान री हिफाजत थे खुद ही करजो। अरे सा। और अणजाण आदमी आ बात कह बो तो गयो। हाँ। इने बात ये दिमाग में एक बात तो हासी है। हाँ। अपणे कने कोई सामान पुली है, जके रो ध्यान तो आप ही राखो। अरे। ओ गयो बारे जो घोड़े रे माथे बा आगरी कीमती है, जो थैली बांधोड़ी बा घणो सामान उणमें कीमती हो नी। अरे। रुपया टका या कोई गहणो गोंठो ही हो। अरे। बा तो लाई री, बाकी घोड़े रे माथे काबू बांध दी, भाई घोड़े माथे आप दो कोई खोले कोनी, जड़े घंटे घंटे फेरो दे। अरे। घोड़े ने बारे सारो परो न बांध दियो घोड़े ने। आ बा थैली लान उण सरा रे में रोटी वोटी जीम ली, जीम परी हराती दे थैली ने कूकियो। कने एक सटाई ही, एन बा सटाई है जको बिसा दी। सटाई बिसा दी ने आप हराती दे बा धन हूकियो। अब आधी रात रो टाइम देखो, दन मोन मिनख रो मोड़ो आवे नी। जणो आ तो करे जो काम ऊंधो ही वे। और वो कहे नी, आप जाणो विनाश काले विपरीत बुद्धि बैठो, विनाश नेड़ो आए जणो बुद्धि उल्टी हाली। अब रात रा नींद क्यों लेणी पड़े, तो धन कने, पण नींद आई जो रात रा कोई आया जो धन गोंठड़ी लेन गया। अरे। ओ 4 एक बजे जागो, पाड़ो फोरियो के हराती कहीं है ही नी। अरे। कई बार मारी थैली कुण लेगो? अड़ने अड़ने पूछियो, कंवराराम हमें धक्या तो कंवराराम जी ने पूछियो का थैली कुण लेगो मारी? अरे। कह्यो भाई, मने ठा नी। अरे। और मैं तो रात ही कह्यो ध्यान राखजो, मने मारे ठा आया। हाँ। अठे अठे मिनखों ने पूछियो, भले कोई पतो ही नी लागो। अरे। बारे गयो, घोड़ो ऊबो, घोड़े रे बाथ घाली। अरे। बाथ परी घाल, पुरुषोत्तम है जको आंखों रे मों आंहू नोख्या। अरे। 1 घंटो रोयो। बोलो राखणी कुणी उठे हो कोनी। अरे। पर वो घोड़े मालिक ने रोतो देख ने घोड़े री आंखों रे मों आंहू आया। अरे। अब यो अंदाज यो लागे कि घोड़ो उण मालिक ने कहे कि तू होश मत कर, हूँ जीवतो हूँ जड़े तने भूख नी मरण दूँ। हाँ। यो घोड़े रा भाव एड़ा। अरे। अब पुरुषोत्तम रो जको रुपया टका गम गया, कने धंधो कहीं रियो कोनी, बुरी तरह बर्बाद होड़ो आदमी। अरे। एन घोड़े ने ले परो वो उणी गांव रे में आगे गयो जे कमरो किराए लियो। अरे सा। अब फिर यो कहूँ मैं, कोई न कोई नवो धंधो शुरू करो। अरे। ए नवो धंधो कोई न कोई शुरू करो, बढ़िया जको उण में कमाई कर, अपनो पालन पोषण होरो कोई। अरे सा। अब उण एक कमरो परो ले, उण धंधो केड़ो शुरू कियो, कने घोड़ो तो है ही। अरे। मिनखों रे आवण जावण में कोई साधन हा को जो मिनख पैदल जावता। अरे। किने कने हलो भार होतो जण उणने कहता, थे यूं करो, ओ भार दो और मने अण घोड़े रे माथे बांध दो, थे चढ़ो घोड़े माथे। अरे। जो थोने इच्छा होवे जो मने भाड़ो परो देजो, मैं थोने उठे पुगा दूं। अब यूं करते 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 उणने बढ़िया अच्छो धंधो हालण ढूको। अरे। मतलब आजीविका हालण ढूकी उणने, घणो तो नफा वालो काम हो कोनी, हाँ। पण जरूर टबारो शुरू हो गयो। अरे। महीने परो काम कियो, 2 महीना काम कियो, अड़ने जको वो जो किराया देवण वालो मकान मालिक हो नी, अरे। उण भाड़ो भत्तो मांगणो शुरू कियो। हाँ। भाड़ो भत्तो मांगणो शुरू कियो, पण उण कने भाड़ो हो कोनी। अरे। देखो, हाँ। कने कहीं नी वे, देणो हारे कोनी। अरे। अब भाड़ो भत्तो कहीं देवण हो कोनी, कह्यो भाड़ो भत्तो है कोनी, अगले महीने देवां। अरे, तो यूं करते करते 3 महीना थे गमा दिया। अरे। अजी थे मने भाड़ो दियो है कोनी। अरे। भाई, मारो मन कहे कोनी, हमें मारे भेळो रहणे में कोई फायदो है कोनी। थू थारे जसे उठ जा परो। हाँ। अब उण मकान मालिक आपरे कमरे में, मकान में बाहर काढ दियो। अरे। पर वो हीज घोड़ो। हाँ। दूसरी बार फिर उण घोड़े रे बाथ घाल आंखों में पाणी धांक्यो। अरे। घोड़ो उण मालिक रो साथ नी छोड़्यो, बिना लगाम ही वो खड़ो। अरे सा। अब पहली बार तो घर आळो धंधो बर्बाद होयो। अरे। केसर रो बढ़िया अच्छो धंधो हालतो, उणमें तो मंदी आई, जोरदार धंधो खराब होयो। अरे। घरे धन संपत्ति ही जकी उण सरार में गमगी, कोई पासो एड्रेस बतायो कोनी। हाँ। 2-3 महीना धंधो कियो, टबारो थोड़ो थोड़ो हाले ही हो, मकान मालिक ने भाड़ो देवण को अण बार काढ दिया। अरे। अब जाऊं कठे? हाँ। इयो विचार परो कर उण घोड़े रे माथे आपरो सामान लदियो, गांव में को रहणो। अरे। हुगन आप ही मोड़ा आया, भळे कुण कूट जा। हाँ। इयो कर आपरे घोड़े माथे सामान परो बांध ने रवानो होयो, दन री बदाण। अरे। पछे मन में विचार आयो, अबे रवाना तो होया हो, हाँ। जाऊं कठे? अरे। गांव बारले पाए कोई मंदिर हो, देख्यो मंदिर में रात रह जाऊं। अरे। सुबह दन उगते भगवान रे भरोसे कठे जाऊं, बीजो कांई करूं। अरे सा। घोड़े ने बारले पाए बांध दियो। हाँ। आप जा परो मंदिर में भगवान ने पहला दर्शन किया, भगवान ने प्रार्थना करी। अरे। थोड़ी देर भगवान ने याद किया, पर साइड में जान हूतो, रह रह जज के नींद नी आवे। हाँ। इयो महात्मा कह्यो है कि संसार में नव जणा नींद नी आवे। अरे। एक तो कूड़ बोलवा री आदत वे, दिन में एक बार कूड़ नी बोले नी, जड़ तक उण मिनख ने रात रा हूतोड़े नींद नी आवे। एक कुटिलो आदमी वे, कासड़ो करण आळो। दिन रा एक बार अठीली टपाल अड़दे नी पुगावे, अड़दो टेलीफोन अड़दे नी मिलावे, जड़ तक उणने रात रा हूतोड़े नींद नी आवे। का पछे कोई आदमी गलती नी करे और उणने माथे जो कोई झूठो ओळबो परो लागे, कालूंडी परी आवे तो उण मिनख ने रात रा हूतोड़े नींद नी आवे। का पछे कंवराराम पराई भूमि में परो जावे तो एक रात उणने हूतोड़े नींद नी आवे। और का पछे पतिव्रता स्त्री वे और उणरो घराधणी उणूं दूर परो जावे नी, तो उण स्त्री ने रात रा हूतोड़ी नींद नी आवे। और का पछे धंधो वे कने कम, माथे ऋणो वे हलो, मांगण आळा री संख्या वे घणी, तो उण मिनख ने रात रा हूतोड़े नींद नी आवे। का पछे कने घणो धंधो वे, तो ही उण मिनख ने रात रा हूतोड़े नींद नी आवे। का पछे मोटी वे बेटी घरे और बाप री हिम्मत नी वे, सामर्थ्य नी वे परणावे री, कोई भी तकलीफ हो, तो उण बाप ने रात रा हूतोड़े नींद नी आवे। और के पछे दिन बदलणी टेम वे और घर रे मो सिमटी आटो ही नी वे, तो उण भूखे परिवार ने रात रा हूतोड़े नींद नी आवे। के पछे परमात्मा रे नाम री किणी बरे परी लागे, तो उणने रात री नींद नी आवे। कूड़ो कुटिलो कूड़ो कलंक धर्यो, भोम पराई होंस रे वाला विसरियो। बहु ऋणी बहु धंधार्थी मोटी धी घरो, अरे सांझ पड़े कुंडी नी चढ़े, नींद गई उण नव घरो। अरे। अब उण पुरुषोत्तम ने रात रा नींद नी आवे, रह रह जागे, रह रह जागे। अड़ने आधी रात रो कंवराराम जी टाइम होयो। आधी रात रो टाइम होयो, उण टाइम रे मो कहूँ है कि एक भिखारी, आंख्यों बिल्कुल आंधो, हाथ रे मो एक छड़ी लियोड़ी, मोटी मोटी दाढ़ी बधोड़ी, मोटी मोटी माथे री जटाओं बधोड़ी। एन वो हीदो ही उण मंदिर रे मो प्रवेश हुयो। एन अड़ने उण पुरुषोत्तम री आंखों खुली। रात रो टाइम हो, पुरुषोत्तम आपरे मौन रहणो ही उचित समझ्यो। आपणे बोल न कहूँ करो, बोले बोले बैठा। वो है जको एक साइड रे मो कोने रे मो बैठो, आपो दिवड़ो, करे नींद आवे, करे जागे न। वो भिखारी आयो जणे वो जागो। अरे। भिखारी बतलायो नी, ठा पड़ गयो पुरुषोत्तम आंधो आदमी। अब भिखारी पहला तो उण मो मंदिर में लकड़ी फेरी के भाई इण में कोई मिनख तो नी है। हाँ, तो आप एकला ही बांधो। पूरी लकड़ी फेर जो न पछे एक खुणे रे मो गयो। खुणे रे मो गयो जो एक कोई भाटो, भाटो उण लकड़ी घाल परी भाटे ने ऊंसो लियो। भाटो ऊंसो पर लेन उण मो है जो एक संदूक निकाल्यो। संदूक परो निकाल, उण संदूक रे मो तो आप दोनों हैंग धन हो, रुपया। तो ही पुरुषोत्तम आपरे बोलो बोलो बैठो कोने रे मो देखे। आपरे जेब रे मों उण भिखारी रुपया परा काढ़ न संदूक रे मों परा नोख। संदूक उण खूणे रे मों नीसो परो मेल, माथे वो ही भाटो मेल परो न आप हरीकी भों कर होळे होळे बाहर निकलियो। अरे सा। भिखारी कंवराराम जी बोलो बोलो गयो। चुपचाप वो निकल गयो। अरे। पुरुषोत्तम मन में विचार देख्यो, वो न मती वो, अपणे बहुत बड़ी है तकलीफ। एन आज भगवान अपणे हामे जोयो। एन भिखारी ने भगवान थी अठे मेल्यो है। बीजो अपणे देखते वो आंधो आदमी ने रुपया क्यों घाले? और अपणे देखते घाली है, भगवान मेल्यो है, ए रुपयो अबे ले। अरे। अर पुरुषोत्तम बैठो हो परो, वो भाटो आगो लियो, ले परो जोयो बारे वो भिखारी पासो तो आवे। अरे। जो उण पासो भाटो आगो ले परो संदूक में 50 रुपया गण, 50 रुपया गण, एन उण लिया, वता नी लिया। अरे। मन रे मों एड़ो भाव आयो। अरे। के 50 रुपया लिया है तो अबे धंधो हुरू करो जको रुपया अण भिखारी ने पासा दे देवां, मेल देवां। अरे। सोरी आपणे नी करणी, आपे उधारा लो। हाँ। एन इयो मांगो तो आपणे कोई दे है कोनी। हाँ। एन रुपया लो आपे उधारा, इणने रुपया पासा मेल देवां, धंधो हुरू करन कमान। इयो कर परो वे 50 रुपया ले परा आपरे उठो रातों रात उठो निकल गयो। रात भर गांव रे मोय बिताई, सुबह दन उगती अण देखियो भाई 50 रुपया कने, आपे करो व्यापार हुरू। धंधो हुरू करो। बीजो आपणे कांई करणो। इयो कर परो वो गांव रे मोय सुबह दन उगे, उणो विचार आयो, केसर धंधो हुरू करो पासो। अपणे गांव में धंधा है कोनी, पण अण गांव रे मोय तो डिमांड है। नयो धंधो हुरू करो, ग्राहक बढ़िया लागे, अपणे धंधो हकरो हाली। अब इयो परो कर उण गांव रे मोय अच्छो धंधो हुरू कर लियो। धंधो हुरू कियो, पण 50 रुपयों कितो धंधो हुरू वे। सामान 50 रुपयों कहीं आवे कोनी, क्वालिटी को आवे। अण देखियो रुपया उठे पड़िया घणा ही है। भले लाओ 50 रुपया। ओ बेर को गयो जको 50 लाया, बेर तेर को गयो, कहीं भले 50 लाया, यूं करते करते गांव रे मोय केसर रो बढ़िया धंधो हुरू कर दियो। अरे। शानदार आपरे धंधो हुरू कियो, जोरदार धंधो हालण ढूको। पण एक दो, एक दो, एक दो, तीन चार यूं रुपयों करते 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 अण कहूँ कीनो। उण भिखारी रे उण संदूक रे मों 500 रुपया उण लाया रा। अरे। भिखारी रे संदूक में 500 रुपया उण लाया रा, उणे मन में विचार आ, खावण ना विचार को आ। अरे। और रुपया उण भिखारी रे पासा उण संदूक रे मों घाल देवां। अरे। उणने ठा ई नी पड़े। हाँ। बढ़िया गांव रे मां धंधो हुरू कियो, ग्राहकों री भीड़ पड़े, सब बढ़िया धंधो हाले। अरे सा। एन अइयो करते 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 आपरे 4-6 महीना, 12 महीना बीता। अबे। अब इणो विचार आयो कि रुपया हमें गया अपणे कने। हाँ। वसती हुआ उणने रुपया 500 पासा दो आपरा। अबे। पर आपे ले जान उठे पासा उण भाटे नीसे घाल। हाँ। कदाचित मैं लिया जियो कोई दूजो आदमी लेन गयो परो। अबे। मूं तो ईमानदारी दिखाऊं, पासो दूं, बीजोड़ो अगर पासा नी दे तो, अबे। तो रुपया उण भिखारी रे काम को आई। अबे सा। और जान भिखारी ने हेलो करन परा देवो के रुपया थारा पासे, तो वो गले भी पड़ सके। अरे। वो कहे, थे चोर है, थे चोरी करी मारा रुपया लिया। अरे। तो यो आपे ऊंधा फंसो। अरे सा। अब करो को? हाँ। जणो उण आप जणो यूं करते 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 लास्ट में उण बात एक अच्छी योजना माथे थकाई। अरे। कि उण भिखारी वो भीख मांगे, उणने जान भीख में 500 रुपया दो रा। अरे। भीख में देवो जो उणने 500 रुपया काम लाग जाई। अरे। रुपया उणने घरे जाता रही, पछे आपरे हिसाब मेल उठे मेल दी। हाँ। अब यूं करते करते वो फिरतो फिरतो उण भिखारी ने देखियो, उण भिखारी ने कह्यो, हालो मारे घरे जो मैं ही थारी सेवा करूं, भोजन वोजन जीमाऊं। अरे। के मने थारे घरे क्यों ले जावे? मैं थे भीख मांगो, मैं थाने भीख देऊं। अरे। तो भीख में मने देवो किता? हाँ। किता रुपया देवो? अरे। जणो उण पुरुषोत्तम कह्यो, मैं पूरा 500 रुपया देऊं। अरे सा। 500 रुपया रो नाम लियो अन उण भिखारी पुरुषोत्तम रो हाथ पकड़्यो। अरे। हाथ पकड़ने कह्यो, ए 500 तो मारा खुद रा ईज है। हाँ। ए तो थे उणने लिया नी। अरे। वे रुपया है। अरे सा। मने रुपया बेवड़ा देणा पड़ी। हाँ। 500 भले देणा पड़ी। अरे। क्योंकि मारा रुपया 500 उठा एन थे गांव रे मो व्यापार हुरू कीनो। अरे। धंधो हुरू कीनो। हाँ। थारे बढ़िया धंधो हाल्यो। अरे। हमें तू मने 500 रुपया पासा दे, मैं रुपया 1000 ले आऊं। अरे। पुरुषोत्तम कहे कि मैं कोई चोरी तो करी नी। हाँ। मैं रुपया लिया, लिया जे थाने मूं पासा दूं। अरे। थे तो रुपया जमा कर दो, हूँ रुपया 500 देऊं। ए, वो कहे 1000 लेऊं, वो कहे 500 देऊं। अरे। यो कन लास्ट रे मो डिस्कस निकालियो, कहो भाई शहर कोतवाल है और कोतवाल कने जान अपनो न्याय करा दो। अरे सा। कोतवाल हकरो मनक है, बूढ़ो मिनक है, एन अपनो न्याय है जको वो सही सलामत करी। अरे। अब यूं परो कर बे कोतवाल कने न्याय करावणे गया। और जान कोतवाल ने बात बताई, ओ आदमी है म्हारा रुपया इने सोने सोने लिया। ओ भीख रे रूप में मने 500 रुपया तो पाछा दे, पण म्हारे रुपयों अने व्यापार हुरू कीनो, धंधो हुरू कीनो, अने बढ़िया धंधो हाले। अब म्हारे घर रे मों म्हारे बेटी रो ब्याव करणो, उण वास्ते मैं 1 रुपयो 2 रुपया भीख मांग मांग भेळा करूं, अने रुपया म्हारे गायब कर दिया। हमें वो 500 रुपया पाछा दे, मैं 500 लूं कोनी, मैं रुपया 1000 लेऊं। जण उण कोतवाल उण भिखारी ने कहे, तू सांत्वना दे, नेसो कर, थारा रुपया पाछा दिराऊं। एन उण पुरुषोत्तम ने हमें जोयो ने वो बढ़िया मिनख लागो, जणो कोतवाल कह्यो, भाई थे बात हुणाओ थोड़ी। कहो के महाराज मैं ही, उण कोतवाल ने कह्यो, मूं ही बड़ो व्यापारी हो, म्हारा दन मन मोळा आया, जणो म्हारे धंधा ही मोळा हालन ढूका, सब मोळो ही होयो। अब मैं औंरा रुपया नी राखूं, 500 पाछा दूं, भले थे को जो करने तैयार हो। जणो उण कोतवाल कह्यो, भाई ओ भिखारी, ओ बूढ़ो आदमी है, अने ज्यों त्यों भीख मांग मांग ने रुपया लाया, थे यूं करो ने रुपया पाछा देणा ही कोनी, इण बेटी रो बढ़िया थे ब्याव कर दो। खर्चो थोरो, एन थोरी गोद लोरी, थोरी बेटी हमजन थे ब्याव करन घर बैठो। भिखारी ने कह्यो, थने बात मानणी आवे? के थे हैं कोतवाल म्हारो न्याय कियो तो मने स्वीकार है। पुरुषोत्तम कह्यो, आ बात तो मने स्वीकार है। अब कोतवाल री बात उण पुरुषोत्तम मोने, कोतवाल ने पुरुषोत्तम रे आपस में बड़ी अच्छी दोस्ती होगी। अब कोई मिनख बात मोने जणो मिनख धन्यवाद दे, वाह रे वाह, कमो कम म्हारी बात तो राखी। अब पुरुषोत्तम भिखारी रे हाथे हाथे जावे, धूम धाम हुए जको बढ़िया अच्छो ब्याव कियो। गांव रे मोय सेठ साहूकार रे अलावा कोई लड़की रो ब्याव नी करे, उण ज्यादा है जको बढ़िया अच्छी तरह उण भिखारी री पुत्री रो ब्याव कियो। ब्याव कर उण लड़की ने घर मेल दी। आज लास्ट में उण भिखारी धन्यवाद दिया पुरुषोत्तम ने। वास्तव में थोरो जेड़ो नाम है, जेड़ा ही थोरे में गुण है। और आप पुरुषों में उत्तम हो। अरे सोरी करणी हो धणी तो पासो वो हम ही को आवे, थे रुपये पासा देवणा चाया, अब जो म्हारी बेटी रो थे खुद ब्याव कियो। बड़ा अच्छा धन्यवाद है। भगवान थोरे कमाई री मो बरकत दे, दिन दूणी रात चौगुणी थे जो बरकत करो, और थे जो कमाई है जो 100 गुणा थोरी बढ़े। और उण कनूं आप आशीर्वाद लेन पासो आपरे धंधो शुरू कियो। बढ़िया अच्छो धंधो शुरू कियो। अन पुरुषोत्तम रे मन में आई, हमें आपणे ब्याव कर देणो चाहिए। और ब्याव कर देणो चाहिए। अब ब्याव आपणो करे कुण, आप ही किणी बात कर लो। उण भिखारी री स्थिति अब ठीक ही। अन उण भिखारी ने वाले एक बात करी, अब म्हारो ही ब्याव करणो है, मैं धंधो अच्छो कियो, 2 रुपया लागे तो मैं देवणे तैयार हूँ, म्हारो ब्याव होणो चाहिए। तो उण भिखारी एकदम यूं मन रे में दया केड़ी आई है। और पुरुषोत्तम ने कह्यो, पुरुषोत्तम ने कह्यो, यूं करो, म्हारे है छोटी लड़की, बा तो परणावण जोगी जण उणने मेल दी उण टाइम करे, एक लड़की भळे, उण लड़की रे हाथे थोरो ब्याव कर दो। और म्हारे कने दायजो देवण ने कईं है नी, और मैं यूं ही थाने जको परणा देऊं। पुरुषोत्तम बड़ा धन्यवाद दिया, थे तो म्हारे पिता रे समान हो, और आपरी पुत्री रो हाथ म्हारे हाथ में थमायो तो मैं राजी खुशी उण हाथे ब्याव करने तैयार हूँ, और आपने जको धन्यवाद है। और पुरुषोत्तम उणी है जको भिखारी, देखो कोई जात नहीं होती है। मिनख रे मो विपदा पड़े, संकट आवे, दुख पड़े, आपदा आवे, जणो उणने जको भीख मांगण वास्ते मजबूर हो जावे वो, जणो उणने भिखारी कहणो पड़े, भीख मांगे जको भिखारी। और भीख तो हर चीज री वे, कई चीजों री भीख मांगे। भाई कोई फलाणे रे द्वार माथे भिखारी बण गयो। और आज उण भिखारी कने वा भीख मांगण वाली नौबत नी, आपरे घर रे में सब बढ़िया हाले हो। एन पुरुषोत्तम है जको आपरे ससुर री बड़ी अच्छी सहायता करी, एन राजी खुशी ब्याव कर। उण आदमी कह्यो भाई एक दिन भीख मांगतो, अब तो वो भीख नी मांगे हो। पुरुषोत्तम ने कह्यो, ओ थोरो ज घर है। उण लड़की ने घर मेल दी और म्हारी सेवा करणी बीजो कुण है कोनी। थोरो ज घर है, थे थोरे अठे रेवो। पुरुषोत्तम और उणी पत्नी वे दोनों है जको उठे रेवे और उण आपरे ससुर री बड़ी अच्छी सेवा करे एन आराम रेवे। अठीने जको कई दिनों बाद रे मो पुरुषोत्तम मन में विचार देख्यो, भाई मैं ही बाहर कठी व्यापार करने वास्ते जाऊं, बढ़िया अच्छो व्यापार करूं। उण इरादे हूँ रवाने वे, एन उणी पत्नी कुछ भी ना दे, थोड़ा दिन घरे राख दे। और 2 साल, 2.5 साल बाद में पुरुषोत्तम रे एक लड़को वे। उण बाद रे मो कई प्रकारों पुरुषोत्तम बारे धंधो करने जावे, कई है जको उण मो एड़ी बिना बीते। यानी वो कहे, यानी आशा और विश्वास दोनों ही बढ़िया है, लेकिन आदमी सही होणो चाहिए। आशा अच्छे मिनख को करणी, विश्वास अच्छे मिनख माथे करणो, जद मिनख रा बेड़ा पार वे। तो अपणे भाई सेणां ने आ ई बात कहणो चाहूँ कि आ बात रो दूजोड़ो भाग आप जरूर सुणजो, ओ पहलो भाग है। दूजोड़ो भाग सुणो जणे आपने ठा पड़ जाई कि आशा किणूं राखणी, विश्वास केड़े मिनख माथे करणो चाहिए। तो इण पहले भाग ने आप बड़े प्रेम रे हाथे हुण्यो, इण वास्ते आपने बहुत बहुत धन्यवाद। वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल में सेट कर दीजो। मिलांला इणी बात रे अगले भाग रे हाथे, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।